एगो लड़का लड़की से कहता के रे पगली का कह ते बताओ कि तोरा का भइल बा का भाई बोल कि तोरा का भइल बा बोल का भाई बोल हम ना बताए ना बताइबू बोल बोल अच्छा भैया तू लोग पूछो कि एकरा का भइल बा ना बता तोरा माई से पूछ ले लड़का कहत रहा से कहनी हां कि भाई तू लोग पूछो कि का भइल बा कहत सब बवासी मरचाई ढेर खा ले का बाबू सिर के तपर संग कहिए कला ले ले चिर फार ये तो ट्रेन वाला कहानी हो गई दोसर चीज भइल है ये तो ट्रेन वाला कहानी हो गई हां जी मरद मेहरारू बैठो रहल तो कहने करे पगली तुम्हें कहां दर्द है कहले कि यहां ओ ठीक हो जाएगा ठीक हो जाएगा और कहां दर्द है यहाँ तो यहां ठीक हो जाएगा ऊपर का बर्थ से एगो साधु जी देखत रहले हां जी हे भाई तू यहां के दर्द ठीक कर कोनो बवासीरो के दवाई बा इहो चुम के ठीक कर दो हां लइका पूछलन स का के रही भोजपुर जिला के पागल कइले भी एगो सासाराम के रूपवा हां जी एकरा का भइल बा ये छोटे मामा का भाई का भइल रे तो हम ही बताओ नी का भइल बा नया गीत कि ऊपरवार भइल बा अरे बुखार भइल बा ऊपरवार भइल बा बुखार भइल बा किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा ऊपरवार भइल बा ना बुखार भइल बा ऊपरवार भइल बा बुखार भइल बा ऊपरवार भइल बा ना बुखार भइल बा ना ऊपरवार भइल बा हां जी ना बुखार भइल बा ना जाने को होखे त गोलू राजा से जाने हां जी लीवर से खाइस न किए हो वाह वाह अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा जान भइल जान गई कतन पानी पहचान गइनी कतन पानी में बाड़ू पहचान गइनी अरे जिया जिया छौड़ी से पूछो देखिए हम लोग कंपनी भरी घाटा में भी है दशहरा में भैया सब कलाकार जितना भारत देश के भोजपुरी के गवैया बड़ो क्रिया खा के कहतनी मंच पर ई बात राकेशो भैया कही हो सभे कमाई चाहेला जेकर जौन बिजनेस बा लेकिन अब की दशहरा 200 दिन हमारी रिश्तेदारी में गई बा और संबंध में गई बा उससे हमारा दुख भी नहीं है का है हर एक साल से बेसी साल कमी नहीं हुई रिश्ते जब हमारे भाई खुश हुई हो तो प्रभु जी अपने देते हर साल से बेसी इंसान देखिए हम लोग तारा के दे दनी फंसे जाओ फांसी तो तोहरे में सकता है कि ये हो छोड़ी से पूछा एकरा प्यार ई लड़की चिन्हाई कैसे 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 पूछो माइक में पूछो ना कैसे चिन्ह है कि जुल्म
लहरा तबार खौराइल बहो आँखी हो सो तमुह मुरझाइल बहो यदि जुल्फ लहरात होखे बार खौराइल होखे आँख हंसत होखे मुंह मुरझाइल होखे तो जनी हो जे केहू से प्यार कइले सही बात कि जुल्फ लहरा खौराइल बहो आँखी हंसत मुंह मुरझाइल बहो जुल्फ लहरत पार खौराइल बहो जगदम्बा चाचा ए चाचा आँखी हंसत मुंह मुरझाइल बहो एकर मतलब कि दिलदार संग रात गुलजार भइल बा दिलदार संगे रात गुलजार भइल बा दिलदार संग रात गुलजार भइल बा ये हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से ए भाई बाबा भास्कर प्रियंका जी आओ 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 तेरे के हम बोला नहीं तू नहीं हो कहाँ तने देर में खत्म करके निकल दी हली बेल्टवा खोल बड़ा बड़ा सब बुझा बेल्टवा खोल आओ प्रियंका बड़ी सुंदर गावेलू प्रियंका भास्कर बड़ी सुंदर गावेली प्रियंका हमारा कि हो छौड़ी से पूछा एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा पियावा गइले पर ससुरा समीक नहीं होले बाज पर पलमा बसे ए हम छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा हो छौड़ी से पूछो हम कब जननी तहरा के चल डगर में दे डगमगा काट हो एकर छेना न मुंह में घोटा टाट हो जय हो कम कि एकर सीन को जवानी सवार भइल बा एकर सीन को जवानी सवार भइल बा ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार और भइल बा ए हो पगली के लगली बीमारी नु हो ए हो पगली के लगली बीमारी नु हो झारावा लंबाड़े ओ झई शिकारी नु हो इतरुरा कामे सधा दिहनी राकेश भैया सही बात ये तो हमने के कमवे हो गई आओ देखो हरियर ए हम गली लगली तोरा खाती खा ले खाड़े खाई बीमारी ए हो भगवानी के लगली बेमारी झारा वाला बाड़े ओ झई शिकारी नु हो
कोई बात ना बाबा फोटो ले लो फोटो ले लो फोटो ले लो जानू ले लो ले लो कि गोलू संगे अरे संगे में कारोबार भइल बा का कही कि ये हो अरे छौड़ी से पूछो ये करा अरे प्यार भई छौड़ी से पूछो ये अभी अभी अभिषेक सिंह जी ठेकेदार साहब हमरा के आशीर्वाद देनी जेकर व्यवहार के बल पर छठ के दिन 19 नवंबर के यही जगह पर हम आई प्रेम में जरूर आई कि ऊपरवार भई बाना भइल बा उपरवार भइल बा ऊपर भइल बा छौड़ी से पूछो ये करा प्यार भइल बा छौड़ी से पूछो ये करा छौड़ी से पूछो ये करा छौड़ी से पूछो